सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद में केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह कहलका कि गगनयान के तैयारी पूरा करल जा रहल हे। महिला रोबोट व्योम मित्र जयतक अंतरिक्ष में। बिहार राज्य में बिजली सुधार लेल बनावल जायत 250 गो पावर स्टेशन। देश में दूध के उत्पादन बढ़ावे लेल सरकार मंजूर कैलक 6190 करोड़। सुप्रीम कोर्ट सरकार से पूछलक कि आखिर कब तक जारी रहत मुफ्त योजना। अब राज्य के कोई पुल पर बड़गर वाहन के ठहराव न होए। पंजाब में 700 किसान के हिरासत में लेल गेल, साथे साथे बुलडोजर से उ सभे के टेंट गिरा देवल गेल। लाल सूची में गोरैया चिड़ई होल शामिल, इहे विलुप्ति के कगार पर। सोना 91,990 रुपया के उच्चतम स्तर पर पहुंचल। मंत्री विजय चौधरी कहलन कि संविदा कर्मी सभे के अस्थायी करे के कोई योजना न है। नागपुर हिंसा के मास्टरमाइंड फहीम खान के पुलिस कैलक गिरफ्तार। मध्य प्रदेश के शिवपुरी में एगो नाव पलट गेल, जेकरा में 7 आदमी के शव बरामद कैल गेल है। बिहार के पूर्व मुख्यमंत्री और पूर्व रेल मंत्री लालू यादव से ईडी 4 घंटा तक कैलक पूछताछ। परिवार के जमीन देवे वालन के रेलवे में कैसे नौकरी भेटायल पूछलक। सुनीता विलियम्स के धरती पर लौटे से है खुशी। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू कहलन कि बंधक सभे के रिहाई तक हमला रहत जारी। सिंध असेंबली में अध्यक्ष के आसन के सामने रखल गेल हनुमान जी के गदा। बोध गया महाबोधि मंदिर से धार्मिक पुस्तक चोरावी उत्तर प्रदेश के दुगो युवक के कैल गेल गिरफ्तार। सीयूएसबी के चौथा दीक्षांत समारोह आज, राज्यपाल करतन उद्घाटन। पूर्वज सभे के आत्मा के शांति लेल जर्मनी के थॉमस गेरहॉर्ड गया जी में कैलन पिंडदान। आओ अब कुछ खेल के समाचार। पटना में आज से सेपक टाकरा वर्ल्ड कप शुरू, 20 टीम लेत हिस्सा। आईपीएल में इबेर कैकन रिकॉर्ड टूट सका है, बाकी बुमराह आईपीएल में न खेल पौतन। निलंबन मामला में कोर्ट जैतन भारतीय मुक्केबाज महासंघ के महासचिव हेमंत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 2-3 दिन तक कहूं कहूं बरस सका है पानी, आसमान में रहत बदली। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।